कामधेनु सुरभि सहित अपराधी इंद्र कृष्ण निकट को आसी लज्जित हुई से निभृतरे कृष्ण चरण स्पर्श करी स्तुति गान करिसेंति। कृष्ण बुझाइछन्ति जे जो व्यक्ति ऐश्वर्य मदरे अंध हुए से ताको ऐश्वर्य भ्रष्ट कराई थांती। सीमा भितर रही इंद्रंकर अप्रमत्त भावरे ईश्वर आज्ञा पालिबा उचित। सुरभि और इंद्र श्रीकृष्ण को गोविंद पदरे अभिषिक्त करिसेंति। कृष्णंकर अन्य नाम होइछि गोविंद। सुण परीक्षा राजरु से नंद जे कले एकादशी पूजा कराई चक्रधर रात्रि होइले उजागर उछुर पारणार बेला जमुना रात्र थाओ गला वरुण राजा ताहा जानी दूत पेसिला परिमाणी बोलई आण हो नंद को एठारे देखिबा कृष्ण को आज्ञा प्रमाणे दूत गले जमुना जड़े लुचि थिले। एमंत समय रे नंद जमुना स्नाहाने आनंद ढाल कठ वस्त्र कूले थोई पशिला जाई जले वरुण दूते लुचि थिले नंद को जाई न धइले नंद बोलई नाही दोष काहा को कली अबाकिस किंपाई धरि नियम मोते जानिले जीवाई परते गोविंद मोहर तनय धन को मोर नाही भय जेते लोड़ीब धन देवी दोष कहिले मु जानिबी नंदर बोल न शुणिले दूते जे धरी घेनी गले नंदर धरी बेनी कर मिलिले वरुण छामुर देखि वरुण तोष होई नंदन को आसने बसाई बोलई निस्तरिली आज एबे देखिबे देवराज अनेक पूजा सनमान नंदन को करई वरुण पूजा गौरवे नंद रही एणे आदित्य उदय होई अमृत पाक जे संपाई जसोदा छंती बाट चाही अपार होइलाणी बेळ रंधन होइला शीतल मन बचने जसवंती जे सने अनाय जुवती बारता न पाइले जहु मन चंचल कले तहु जसोदा सुनी मोह गला नीचे से भूमि रे सोइला गोपी मिलिले तुरीते तोड़ी धइले कृष्ण माते उठी लोड़ंती जसवंती रोदंती गोकुल जुवती उच्चे रोदंती गोपपुर नंद को गिलिला कुंभीर गोपाले धाई अति खरे कहिले गोविंद छामुरे सुनी चकित भावग्राही कहंती राम को अनाई पिता को नेछि वरुण पूजिब मोहर चरण राम को बोलंती अच्युत तु स्वामी रही था एथ मुहि पिता को आने जाई बोलंती ब्रह्मांड गोसाई समस्ते जाओ निज घरे कही चलिले कृष्ण खरे वरुण पुरे दैत्यारे मिलिले निज रूप धरी देखि सानंद जल राजा कृष्ण चरणे कला पूजा पूजी पड़िला कृष्ण पादे बोलई शोक गद गदे आज जीवन मोर धन्य देखिली प्रभु निरंजन। सुत कुटुंब घर द्वार पवित्र होइला मोहर जाहार पादर जपाई जन्म मरण भय नाही ब्रह्मा शंकर जार नीते नाम जपंती हृदय गते तोहर पादे ध्यान करी सुखे तरंती भवबारी भोदेव बांछा कल्पतरु तोर महिमा महामेरु जे जहा मने तही बांछी तू ताहा देउ सिरी बसी मोहर मन बांछा पूरी नयने देखिली मुरा
କରିବା ମୋର ସଧା ଓ ନାଥ କଲି ଅପରାଧ କ୍ଷମା ସାଗର ନରହରି ଶରଣ ସୋଦର ମୁରାରୀ ବରୁଣେ ଚାହିଁଣ ଶ୍ରୀ ବସି ବୋଇଲେ ତାତ କାହିଁ ଅଛି ଶୁଣି ସାନନ୍ଦ ଜଳପତି ନନ୍ଦଙ୍କୁ ଆଣିଲା ତଡ଼ତି ବୋଇଲେ ଶିରେ ଦେଇ କର ଭୋନାଥ ନିୟ ତୋ ପିଅର ନନ୍ଦର କରେ ଦେଇ ହସ୍ତ ଗୋପେ ମିଳିଲେ ଗୋପୀନାଥ ଗୋପାଳେ ଦେଖିଣ ହରସ ଆସି ମିଳିଲେ ନନ୍ଦ ପାଶ ନନ୍ଦଙ୍କୁ ପୁଛନ୍ତି ବାରତା ଯଶୋଦା ଛାଡ଼ିଲା ଚିନ୍ତା ନନ୍ଦ ବୋଲଇ ମୋତେ ହରି ନେଲା ଯେ ଜଳ ଅଧିକାରୀ ଦେଖିଲା କୃଷ୍ଣର ବଦନ ଆଣି ସମର୍ପିତ ତକ୍ଷଣ ଗୋପେ ବୋଲନ୍ତି ତାହା ଶୁଣି ନନ୍ଦ ବଚନ ମନେ ଗୁଣି ତୁ ଭାଗ୍ୟବନ୍ତ ଗୋପ ବୀର ଯାର କୁମର ଦାମୋଦର ଆମ୍ଭେ ଦେଖିବୁ ତାହା କାହିଁ ମର୍ତ୍ତ୍ୟ ମାନବ ଦେହ ବହି ଆମ୍ଭର ଗତି ତ କୁମର ଗୋକୁଳ ଶରଣ ତାହାର ଗୋପଙ୍କ ମନ କୃଷ୍ଣ ଜାଣି ମାୟା ମୋହିଲେ ଚକ୍ର ପାଣି ତକ୍ଷଣେ ଦେଖାଇଲେ ନେଇ ବରୁଣପୁର ଭାବଗ୍ରାହୀ ପୁଣି ଦେଖାଇ ନିଜ ପୁର ଯେ ବୈକୁଣ୍ଠର ବ୍ୟବହାର ଅନନ୍ତ ସତ୍ୟ ଜ୍ଞାନ ଜ୍ୟୋତି ବ୍ରହ୍ମା ଶଙ୍କର ଯାହା ଚିନ୍ତି ଗୋପ ଗୋପାଳେ କରି ଦୟା ମାୟାରେ ଦେଖାଇଲେ ତାହା ମାୟା ଛାଡ଼ିଲେ ଭଗବାନ ଗୋପାଳେ ପାଇଲେ ଚେତନ ଶୁଣ ପରୀକ୍ଷ ପୁଣ୍ୟ ଦେହା ଅକ୍ରୂର ଦେଖି ବଟି ତାହା ଚେତନା ପାଇଲେ ଗୋପାଳେ ଆନନ୍ଦେ କୃଷ୍ଣ କଲେ କୋଳେ ସେ ଗୋପୀ ଗୋପାଳଙ୍କ ପାଏ ସୁଜନ ଜନେ କର ଲଏ କୃଷ୍ଣ କରିବେ ମୋତେ ତ୍ରାହି କୃଷ୍ଣ ହୁଁ ଅନ୍ୟ ଗତି ନାହିଁ କୃଷ୍ଣ ଚରଣେ ଅବିରତ ନମହି ଦାସ ଜଗନ୍ନାଥ ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ पारमहंस्यां संहितायां दशमस्कन्धे पूर्वार्धे 29 अध्यायः।